गोटकी में उस्तादन तरफा जिले सदर के कत्ल खिलाफ एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो। सईद चाचड़, अरशद लखण ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो। मुज़ाहिरनि जो उस्तादनि ऐं शहरनि वॾे अंग में शिरकत कई। कातिलनि जी गिरफ़्तारीअ लाइ नारेबाज़ी पिणु कई वई। अॻवाननि जो चवणु हो त ज़फ़रुल्लाह लाखो जो क़त्ल दहशतगर्दी आहे। हुकूमत अमुन कायम करण में नाकाम थी वई आहे। ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कंदासीं। गोटकी में उस्तादनि तरफां PTLF ज़िले सदर जे क़त्ल ख़िलाफ़ एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो। सईद चाचड़, अरशद लखण ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो। मुज़ाहिरीन में उस्तादनि ऐं शहरनि वॾे अंग में शिरकत कई। कातिलनि जी गिरफ़्तारीअ लाइ नारेबाज़ी पिणु कई वई। अॻवाननि जो चवणु हो त ज़फ़रुल्लाह लाखो जो क़त्ल दहशतगर्दी आहे। हुकूमत अमुन कायम करण में नाकाम थी वई आहे। अहम ख़बर आहे जेका अवां सां शेयर करे आहियूं। गोटकी में उस्तादनि तरफां PTLF ज़िले सदर जे क़त्ल ख़िलाफ़ एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो आहे। सईद चाचड़, अरशद लखण ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो आहे। मुज़ाहिरीन में उस्तादनि ऐं शहरनि वॾे अंग में शिरकत कई। कातिलनि जी गिरफ़्तारीअ लाइ नारेबाज़ी पिणु कई वई। अॻवान जो चवणु हो त ज़फ़रुल्लाह लाखो जो क़त्ल दहशतगर्दी आहे। हुकूमत अमुन कायम करण में नाकाम थी वई आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे सिंध टीवी न्यूज़ जो रिपोर्टर नियाज़ चनो। जी नियाज़, गोटकी में उस्तादनि तरफां PTLF ज़िले सदर जे क़त्ल ख़िलाफ़ एहतजाजी मुजाहिरो करे धरणो हे वियो आहे। वधीक तफ़सील मां आगाह कजो। जी बिल्कुल ही उस्तादनि जी तंज़ीम PTLF ज़िले गोटकी जे सदर ज़फ़रुल्लाह लाखे खे गुज़िरियल राति लाड़काने खां वापसी दौरान मदे जी भरिसां हथियारबंदनि पुर करण जी कोशिश दौरान फायरिंग करे क़त्ल करे छॾियो। इन क़त्ल में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ अॼु गोटकी जे समूरनि तालीमी इदारनि में तालाबंदी कई वई आहे। समूरा तालीमी इदारा बंदि आहिनि ऐं इन खां पोइ PTLF गोटकी जे अॻवान अरशद अली लखण, मीर हसन महर, नवाब अली सियाल, सईद अमन चाचड़, एजाज अमन चाचड़, दीन मोहम्मद महर ऐं ॿियनि जी अॻवानी में सवें उस्तादनि पारां मेन प्राइमरी सिंधी स्कूल खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढी धरणो विया। उन मौके ते ज़फ़रुल्लाह लाखे जे क़त्ल में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ नारेबाज़ी कई वई आहे। एहतजाज कंदड़नि ख़िताब कंदे चयो आहे त ज़फ़रुल्लाह लाखो गोटकी जो बाहिमत ऐं इंतहाई मोतबर माण्हू हुयो जंहिं उस्तादनि जे हक़नि लाइ तमामु वॾी जदोजहद कई। उनखे हथियारबंदनि बेदर्दी सां क़त्ल कयो आहे, पर हिन महिल ताईं हुनजा जेके कातिल आहिनि उहे गिरफ़्तार न थी सघिया, जंहिंमां अंदाज़ो थी वियो आहे त सिंध हुकूमत अमन अमान काइम करण में मुकमल तौर नाकाम वई आहे। हुननि चयो त ज़फ़रुल्लाह लाखे जो वाक़ियो रोड ते थियो आहे, हुनजे बावजूदि पुलिस वक़्त सिर वाक़िए वारे हंधि न पहुती, जंहिंजे करे जवाबदार फरार थी विया। अॻवाननि पारां मुतालबो कयो आहे त ज़फ़रुल्लाह लाखे जे क़त्ल में मुलविस जेके बि जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे। उन्हनि इहो बि चिताइनो आहे त जेकॾहिं जवाबदार गिरफ़्तार न थिया त सॼी सिंध में जेको आहे न उहा एहतजाजी तहरीक शुरू कई वेंदी। जी अच्छा नियाज़, इहो बि ॿुधाइजो त धरणे वारे हंधि पुलिस ख़ातिरी जे लाइ आई आहे, कंहिं ॻाल्हियुनि जे लाइ आई आहे? न को बि इंतज़ामी अॻवान जेको आहे उहो उस्ताद अॻवाननि सां ॻाल्हाइण लाइ न पहुतो। अञा ताईं जेको एहतजाज आहे उहो जारी आहे ऐं तमामु वॾी तादाद में जेके उस्ताद उहे एहतजाज में शरीक आहिनि। उन खां सवाइ शहरी ऐं मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जा अॻवान बि शरीक आहिनि। हीउ जेको ज़फ़रुल्लाह लाखो PTLF जो ज़िले सदर क़त्ल कयो आहे, इहो न रुॻो PTLF जो सदर हो, पर इलाइक़े में सियासी ऐं समाजी हवाले सां बि तमामु वॾो असरु रखंदड़ ऐं हिकिड़ो सरगर्म अॻवान हो, जंहिंजे करे हुनजे क़त्ल जो इतलाह मिलंदे ई सियासी समाजी तंज़ीमुनि जा अॻवान ऐं शहरी जेके आहिनि उहे वॾी तादाद में गॾु थियनि। पर बदकिस्मती सां को बि इंतज़ामी अमलदार या पुलिस अमलदार उन्हनि जे वारसनि वटि या उस्तादनि वटि न पहुतो जंहिं अहिड़ी का ख़ातिरी कराई हुजे। जी ठीकु आहे नियाज़ चनो, तफ़सील लाइ वॾी महिरबानी।